गोठबात करबो, पहुना मन के परिचय करा दन हमन। पुष्पेंद्र सिंह हमर संग हवय, महामंत्री कांग्रेस सांस्कृतिक प्रकोष्ठ। पुष्पेंद्र जी, जोहार आपके। जय जोहार। अउ गजेंद्र रथ वर्मा हे, हमर सहयोगी हे, फिर पत्रकार हे, फिल्म समीक्षक हे अउ फिल्म में जाने माने नाम हे, काम घलो करे हे, कहानी घलो लिखथे। त चर्चा हमन करबो। सबले पहिली मोला लगथे गजेंद्र, आप से मोला चर्चा करना चाही, काबर के छत्तीसगढ़ के लइका अउ छत्तीसगढ़ के फिल्म ला, इहाँ के माहौल ला आप मन बहुत करीब ले, तीर ले देखे हवा। का लगथे आप ला कि जब फिल्म के बात करे जाथे, बॉलीवुड के बात करे जाथे, त आज के बेरा म छत्तीसगढ़ी फिल्म म वो महत्व मिलथे जतका ओला मिलना चाही? बने कहत हव आप, छत्तीसगढ़ी फिल्म ला ओतेक मान अभी तक नहीं मिल पाए हे, जबकि छत्तीसगढ़ी फिल्म छत्तीसगढ़ म बड़ तेजी ले आगू बढ़त हे। आप देखिए हो, हर हफ्ता एक ठो फिल्म आथे अउ फिल्म चलथे घलो बने। सिंगल सिनेमा मन म फिल्म लगथे, लोगन देखे ले जाथे, स्तर के फिल्म बनत हे, बने टेक्नीशियन आगे हमर इहाँ, बने कहानी ऊपर काम होवत हे अउ कला ह निखर गे हवय। सन 65 ले कहि देबे संदेश के बाद ले आज तक पिक्चर ह, छत्तीसगढ़ी फिल्म ह आनी बानी रूप म परिष्कृत हो गे हवय, आगू बढ़ गे हवय। फेर एला आज का हे, नवा युग आगे हे, मॉल के जमाना हवय। लोग बाग ह सिंगल सिनेमा म पिक्चर देखे ले कमती जाथे। फेर आजकल ज्यादातर मॉल के मल्टीप्लेक्स मन म पिक्चर देखे ले जाथे। फेर हमर पिक्चर ह, हमर इहाँ प्रदेश के हमर पिक्चर मन ह मल्टीप्लेक्स म नइ लगाए जाथे, दुआ भेवा होवत हे। वो उहाँ लगिहय त काबर नइ देखिहय लोगन, जरूर उहाँ जाहय। तो बिल्कुल पिक्चर मल्टीप्लेक्स म घलो लगय भाई, वो आज परिष्कृत हो गे हवय, वो आज वो लायक हो गे हवय। हमन देखथन कि बहुत अकन लोगन जउन पिक्चर नइ देखे, तेनो मन ह ओकर ऊपर टिप्पणी करथे। अउ अइसन कहिथे कि छत्तीसगढ़ी पिक्चर ह अइसने ठट्ठा दिल्लगी कस तो बनावत होही पिक्चर ला। तो नहीं, हमर इहाँ जउन संस्कृति हे, हमर इहाँ जउन परंपरा हे, का होथे, फिल्म जउन होथे, प्रदेश के संस्कृति के आईना होथे, इहाँ के समाज के आईना होथे। तो हमर समाज, हमर संस्कृति ह कइसे निखरत हे, कइसे आगू बढ़त हे, का कमी हे, का बने होवत हे, ये हमर पिक्चर में दिखथे। त ये जरूरी घलो हवय, जब हमर पिक्चर में ये सब चीज दिखथे अउ सिंगल सिनेमा में ये देखे जाथे, त फिर मल्टीप्लेक्स में काबर नहीं चलत? काबर नहीं चलत? बड़े सवाल हे। पुष्पेंद्र जी, आपो से मैं चर्चा करहूँ।